सुनो के? हाँ। वे गेहूं सूख गए। अर ना पिसवा ल्या उन्हें। पिसवा ल्याऊंगा। और के? और? और के? आप है ना, जी सा आ गया कति। आप है ना, एक बात को शर्माया ना करो, ठीक सै ना? मन्नै न्यू लागे कि आपने न्यू महसूस होए जा है, अक भुंडा लागे। देखो, मैं ना शर्माता कि मन्ने इसी कोई भी दिक्कत नहीं है आप तै, ठीक है ना? वाए बात है, गुण कितने हैं आप में, न्यू बताओ। जब आप मन्ने ब्याहण गए थे ना, रुक्का पाट्या था पूरे गांव में, ठीक सै? अच्छा। और न्यू कहते, इसा सुथरा छोरा, लांबा अर ठाडा। जब ये मन्ने तो न्यू हो गया था कि बस घर बसाऊंगी तो इसे गैल बसाऊंगी, सुथरा बसाऊंगी। म्हारे गांव में भी तेरे नाम का रुक्का पाट्या था, आई थी जब। अच्छा, न्यू क्यूकर? न्यू क्यूकर के? हाँ। पर म्हारे गांव में तो न्यू रुक्का पाट्या था, अक भाई कति छोटी सी बहू ले आया, गुजरी सी। अच्छा। हाँ, बोला छोड़ छाड़ दे के, तू इतना लंबा रही है, बहू इतनी छोटी। अच्छा, फिर आप के बोले? बोलूं के था, मन्ने नहीं भाई, देख, छोटी बहू भाग्यवान होवे है, ठीक है? अच्छा। लांबे तो सफेदे भी हो, उनका को छां थोड़ी ना होवे। हाँ ना, ठीक बात है, आपने तो बहुत सुथरी बात कही है, मेरी मेर ले दी, मन्ने तो अच्छा लग गया। मन मन ओटे ना ओटे मने वा। ना ओटण की तो लांबी ठाडी लिया हुआ, तीसरे दिन भाजी रहे वा। ना, अरे कमी का के होवे है? आदमी तो भगवान होवे सै, कमी की के बात होगी? कमी तो वाए बात है, सब में होवे। इस धरती पर कोई माणस इसा है जिसमें 100 की 100 गुण हो? ठीक, कमी तो सब में, मेरे में भी, आप में भी, सब में सै, अपना घर बसाना चाहिए। चल ठीक है, वो दूध पकड़ा देना। हाँ, दे आऊँ। न्यू धर रखा था, मखा ले सीळा हो जाएगा। हाँ, सीळा तो हो गया होगा। यो, फिर पिसवा ले, यो खाया पिया करो बढ़िया, ठीक है ना? जो चीज खाण में जी करे, वा चीज खाया करो। मन्ने बता दिया, वा चीज आपने बना के दूँ। ए बेटी। हाँ माँ। बेटी, झाड़ू ना तो छोड़ दे, मैं काढ ल्यूंगी। क्या हो गया? बटेऊ का फोन आया था, वो कोन्या आता बेटी। नहीं आता? ए बेटी, फौज का इसा ही काम होवे सै, तन्ने बेरा तो सै, एकदम जाणा पड़ जा। अर बेटी दाब के दी जा सै, मन्ने कह दी, बेटा, शांति तै नौकरी कर, ठीक सै, अपना आप आ जाएगी। पर माँ, अपने आप तो क्या अच्छी लागूंगी जाती। ए बेटी, अपना तो मेरी सासू आवे, का वो आवे, पर मन्ने तो मन शर्म आवेगी। देख, करम में माड़े सै, भाई कोन्या तेरे, ना तेरा भाई छोड़ आता। बस माँ, न्यू याद मना देवा। कोई ना बेटी, देख, मन्ने तू छोरा की ढाला पाली सै, छोरा और छोरी में किते न्यू नी कही कवाई, एक तू छोरी सै, मन्ने न्यू कही, बेटा, छोरा भी तू और छोरी भी तू। ठीक सै ना? ना माँ, मैं क्या है कि भी न्यू नहीं आण दूंगी, एक तेरे बारणे इस चीज का उलाहना। ए बेटी, सासरे में घर बसा देगी ना, मन्ने देख, तेरी माँ ने, तन्ने तो बेरा सै तेरे बाबू में कितने खोट, तो वाए बात सै, दुनिया ने लागे सै, मन्ने तो लागते नहीं। सही बात। पर दुनिया की नजर तो उसने खोट बतावे सै, पादे जा सै, पादे जा सै। बैठक में भी ना बैठण देते, घर आए होका पीवे सै बेटी वो। पर बेटी मन्ने इतने गुण लागे सै उसमें, मन्ने घर बसा दिया, किसे की नहीं सुनी मन्ने। मेरा बटेऊ चाहे पादा चाहे कुछ करे, मैं अपने लोग के गेल घर बसाऊंगी। बेटी मन्ने बसाया। ए माँ, मेरे बाबू जैसा बाबू ना पावे, ठीक सै? ठीक है सै या बेटी। के उसके ऊ बीमारी हो रही है, कुदरत की ए सै। और ए बेटी, सही बात सै, कुदरत की ए सै बेटी, के हो गया जब माणस तो बढ़िया सै। पर माँ, मेरे बाबू के है ना, बारणे कोई उलाहना नहीं आओगा, घर बसा के दिखाऊंगी। ए बेटी। कहवाऊंगी, हाँ, फलाने की छोरी ने देख के सुथरा काम। ए बेटी, उलाहना ना आण दियो, मैं तेरे बाबू ने कोई धोरे ना बैठण देता, पादे जा सै। ठीक, तू यो उलाहना मत का काम मत करे बेटी, अपनी सासू की सेवा करिए। हाँ, ठीक सै। ठीक सै। मैं उन माया में तो ना सूं, अक बटेऊ आओगा जब खंदाऊंगी। बेटी, छुट्टी ना मिली ना के वो तेरे तै रुस्या बैठा सै, है मजबूरी सै अगले माँ की। मैं भी उन बेटियां में तै ना हूँ, तेरे बारणे क्या का उलाहना आ जाएगा। अपने बाप की पगड़ी ने ना तले नहीं झुकण दूंगी। ए बेटी, बस या सोच राखिए। हाँ। अर अपनी सासू की हाँ में हाँ राखिए, ना में ना राखिए। जितवा के उड़ै जाणा सै और उड़ै बैठणा सै, घर घर नहीं हांडेगी कती ना भी। माँ, कती भी ना। और ये जो ताई तुई होवे ना, इनतै दूर रहिए, ये घर पड़वाणी होवे सै। घर कुणबे आली घणी घर पड़वाया करे बेटी, सब तै दूर रहिए। अपने घर में गोबर गेरण जा जब सीधी जा, सीधी आ। ठीक सै ना? ना जुकर मेरी सासू कहेगी ना माँ, तो तू ना पैड़ा चालूंगी, नहीं कहेगी गाम में खड़ी हो जाता है। हाँ, खड़ी रहूंगी। हाँ, ए बेटी, सही कह सै, न्यू ए करिए कती। हाँ। बैठा बैठा खाट ने तोड़े जा है कदे कुर्सी। सुनो के? तेरे के हो रहा है? न्यू तो बरड़ाती आवे है। बिड़ाती के बिड़ान के काम करे राखे सै। ए भगवान, काट दिया रोग, बोलण भी ना देता। बोलण तै पहले तो पाद दे सै कती मुंह पे। शर्मा ले किमे, यो इब लिप्या था मन्ने, इस पे भी तू, शर्म तो तेरे रह नहीं रही कती भी, ठीक? और मेरा कती खून पी बात होगी तेरे। मेरा ना कती खून पी रहा। डट जा थोड़ी, यार, बोलण दे मन्ने। तू यार बोल रहा क्यों सै? बोलण दिया कर मन्ने भी किमे, मन की भड़ास काढण दिया करे। मन्ने के कर दिया तेरे? मन्ने के तेरे गोळा बगा के मारया? सुन ले, मैं तेरे पादा तै हो ली दुखी, ठीक है? और पादा तो मारया है। जो है तो तन्ने रोग काट दिया, यो है तो तन्ने काम बिगाड़ दिया, और के कर दिया तन्ने, ठीक? मैं तो न्यू सोचूं, भगवान मेरे घर क्यां ने तो कती फोड़ दिए जो तेरे ब्याह दी मैं। मन्ने जे फेरे लेती हाण बेरा होता ना, तू न्यू करे सै, कती भी ना होवे। कितनी बोले सै, कितनी बोले सै? अरे मेरे पाद मारण तै दिक्कत हो रही तन्ने, हैं? शर्मा ले बूढ़ी, शर्मा ले। पाद मारण तै मन्ने दिक्कत नहीं, पूरे गांव ने दिक्कत सै। शुरू शुरू में तो जवानी के टाइम पे तो मन्ने तू लाग्या करता बढ़िया, ठीक? अरे मन्ने कती नहीं सुहा रहा, सौ बातां की एक बात सै। क्यों? जब तो बड़े स्वाद लाग्या करते तन्ने, हैं? जब तो बस चढ़ा दिया करती मैंने, मैं कहा, ना कहा बस करता, बोला, मन्ने पाद में तो बांस ना आती, हैं? तू बुढ़ा हो लिया, इतने कहा करती है? बुढ़ा हो लिया, तेरे में कमी ये दिखेंगे और के दिखेगा मन्ने? तन्ने बड़ी परफ्यूम की लाग्या करती, खुशबू, पाद की भी ना कहा करती, बड़े अलग-अलग डाल के मार। डट जाए, तू इतना ना बोले, ठीक है? हाँ, डट जा। रसोई में जाऊं सूं उड़े बास ठा दे है, ठीक है? कमरे में जाऊं, कमरे में बास ठा दे, किते उठण की ना बैठण की, तो तेरे क्या है की नहीं छोड़ी मैं खसम। सुन ले, उठ ले, के बैठे सै। तू ना बाहर ना हो ले। बाहर ना हो ले, बाहर ना जाऊं, उड़े बैठक में वे नो कहे जा। हाँ, ठीक है, सब कित जाएगा तू? बैठक भाई। बैठक में के तन्ने तो कोई खड़्या भी ना होण दे। तेरे धोरै मखा, चल मखा, वो धोरै दो घड़ी बात मारी यार, अपना होगा टाइम पास। मन्ने तेरी बात की कोई जरूरत नहीं, इन बातां ने राख अपने धोरै। तू तो बाहर जाण का भी कोन्या, तू न्यू कर, छोरी कै चल्या जा। अरे शर्म आवे तन्ने न्यू कहती है ना, छोरी कै चल्या जा। तन्ने शर्म आवे, मन्ने दुखी कर रिया, खून पी राख्या कती तन्ने, सुखा दी मैं कती। लुगाई न्यू कह सै मोटी ना होती, ए के मोटी हूँ, रात दिन तो पादे जा सै, क्यूकर मोटी हूँ मैं? छोरी कै चला जा रहे हैं। मन्ने नहीं बेरा, छोरी ओट लेगी, वा न्यू करै बाबू और बाबू, बाबू और बाबू। ठीक उसकी दे। ए राम, कती खा ली इस खसम ने, भर दिया खप्पर। सारे दिन इसे ये काम सै। नोए बरड़े जाएगी मेरी बेटी। न्यू करे, मेरे पे नहीं उठता ही तू, खड़े हो ले कुर्सी पे, तै के कुर्सी ने तोड़े सै। चल अपने राह हो ले, छोरी धोरै जा। मैं ना सुहाऊं। ना सुहाऊं, चल। ना रोका कलेश, मखा ले मान्ने जा, मान्ने जा, बंद ना करे यू कलेश। तन्ने मानण के काम कर राखे सै, पूरी उम्र काट दी तेरे पाद सूंघ सूंघ के मन्ने। अरे ना मर ले। मैं तो के मर लूं, मेरा तो घर सै, कती ना जाऊं। और मेरे में कमी ना सै, कमी सै तेरे में, लिकड़ ले। लिकड़ ले। मैं तो आड़े न्यू ठाट करूंगी, तू लिकड़ेगा, जा। दौरा पड़्या, गेट खुला पड़्या, जा लिकड़ ले। इसतै पहले मैं और पाद दे ना। रोवेगी, मैं चला गया तो रोवेगी। इसतै पहले मैं और पाद दे ना, मैं नहीं सूंघना चाहती और पाद। तू लिकड़ ले। मारता मैं तो भाई, कती नाका ला लूंगा, ठीक है। जा, जा। हाँ, हाँ। जा और आ रहा, छोड़। मारता। चल। हो ले अपने राह। और तगाजे तै पां टेक ले। भगवान, भगवान ने मेरे तो छोरा भी ना दिया भाई, छोरी गई। सुन, बरड़ाता ना जा, पड़ोसी कती। बुढ़ी ने शर्म नहीं आती। बरड़ाता ना जा, पड़ोसी सुन लेंगे। ठीक? शर्मा के करता था? चुपचाप चले जा। तने पाद मारने, पाद मारता जा। जो तना आवे सै। रेखा ए। कौन आ गया? ए रेखा। तो मेरा बाबू आ गया। नमस्ते बाबू। नमस्ते बेटी। और ठीक सो? ठीक सूं बेटी। न्यू खाली हाथ क्यूकर? ए खाली हाथ के? आ जाओ, पहले खाट घाल दूंगी, आ जाओ और बैठ जाओ। वा तेरी माँ दुखी कर रही सै बेटी। क्या हो गया? वा क्यों दुखी करी है? पहले बैठ जा, आराम से ले। चला जा, चला जा, अपनी छोरी घर जा पड़ रे। क्यों, न्यू क्यां तै बोली वा? ए बेटी, बस के बताऊं? रुक जा, पहले पानी लियाऊं, होका भर दूं, ठीक सै ना? ए, रुक जा, पहले पानी लियाऊं। हाँ, मन्ने बेरा नहीं, आप होका लिया। अरे, बड़े दिन देखने पड़े रे, छोरी का आना पड़ गया रे। ले बाबू। ए बेटी, मैं के होका भर लूं बाबू। न्यू कह्या करते रे, छोरी का पानी भी नहीं पीना चाहिए। अरे छोरी का रोकण ती आ गया रे, बड़े माड़े दिन आए। एक और छोरा बणा लेता ना, तलैकण ना बणाया ना, बोला ना मन्नै तो बणाणा ही नहीं। और कम तै कम छोरा संभाल लेता रे, छोरी का तो ना आणा पड़ता। पर भाई, म्हारी तो छोरी भी छोरे बराबर है। ले बाबू, हुक्का पी। अरे इब सुणा क्यूकर आया? क्यूकर आया बेटी, तेरी माँ ने धक्के मार दिए। क्यों, उसने क्यों मार दिए धक्के? उसकी बड़ी हिम्मत होई। बेबे, वा म्हारा खानदानी आदत नहीं सै। हाँ, फिर वा पादां की तो सै, के दिक्कत होगी? हैं? हाँ। अर तै ले सारी हाण पाद मारे जा, बाहर की तो बैठक में जा बेबे। हाँ। भले आड़े घरां पड़्या रहे, बाहर लिकड़ चल, लिकड़ तू अपने चाल छोरी के। हैं? फिर या के किमे ईब होई है, या तो कदे तै है म्हारी, ईब उन्हें न्यारी बात आण लागी। पहले तो कदे ना कही उसने। या ए बात मैं कहूँ था। करी तो ठीक। हाँ, कद्दे ते मखा पाद मारूं हूँ, हैं? फिर उन्हें न्यू तो देखनी थी, बुढ़ापा तो तेरे सहारा कटेगा। तो बेटी, देख, न्यू मत मानिए, पाद मारे है। ना बाबू, तेरी ये जामी ओड़ हूँ, न्यू क्यूकर मानूंगी? या तो भगवान की वो है, के किमे जाण के हारी बीमारी हो तो दिखाए लेवे। बाबू, मेरी माँ तो जा रही है सत्संग में, और चाल मेरी गेल्या, मैं समझा के आऊंगी अपनी माँ ने, न्यू कोन्या अच्छा लागे। सही कह रही। हाँ, वा न्यू क्यों ना मान, मानना तो कोन्या वा। मानेगी, समझाऊंगी ना बाबू। मानना, घणी बेकार हो रही है कति। बाबू, ना मानेगी तो मैं भी तेरी जामी हो रूँ, म्हारे सेवा पाणी करूंगी। इब तो मेरी सासू कोन्या, उसके पाछे तो चले जाएंगे, और वा तो सांझ नै आवेगी। चलो ठीक है बेटी, चल। देख रे छोरी नै इतनी दया आवे है। अकेला क्यों दुखी हो तू? तन्ने भी सुणावेगी रे वा। न्यू क्यूकर सुणा देगी बाबू? असली घोड़ी सै। मैं देखूंगी उन्हें। देख लीजिए, के देखेगी तू? माँ, ए री माँ। बेटी, आए बेटी, इसने ले आई तू? पादे तने मारे, क्यों था तेरे पे? पर बेटी मैं भी नहीं और तू इन्हें ले जा। मैं नहीं कहूँ। देख लिए, सुन लिए बेटी। सुन बाबू, तू तो बैठ जा बाबू, ले। बैठा ले। बैठ जा। दूर बैठाइए मेरे तै, ये पाद मेरे पे नहीं सूंघे जाते इब। राजी ना खुशी, आंते तू लड़न लागी। आई माँ तने ये, मैं भी ये सीख जाए तो, हैं? तने शर्म तेरा यो बाबू दिखा सै ना बेटी, मेरा उठ जाता रारा, मेरा शांति कोन्या रहे। एक बात बता, इस बिना तू कर के लेगी? तन्ने बेरा है, इस गेल्या तेरी इज्जत सै, और यो घर तै लिकड़ गया, तेरी बेइज्जती हो जाएगी। खूब सिखा के ल्या रहा सै, ए बेटी कितना तै बेइज्जती नहीं, सारी इज्जत तो कोना रहण दे, कोना मानना बेटी या। तेरे बाप ने बेइज्जती करवा रखी सै मेरी, यो चला जागा ना, मेरी इज्जत, इज्जत सै। अच्छा, इस बिना तो तेरे झंडे बन जाएंगे, और हैं? ए, क्यों बुढ़ी हो के तन शर्म आवे है? जवानी में तन्ने कदे न्यू ना कही तेरा बाबू पाद मारे है, हैं? अरे तन्ने इसकी बास आण लागी। वे बेटी जवानी के दिन थे। हाँ। इब यो लिया बुढ़ापा, बुढ़ापे में तो तन्ने बेरा सै बहुत कमी हो जाए, किसे किसे के, म्हारा खानदानी सै या। बुढ़ापे में मेरे पे नहीं उठता यो। सुने, तू सड़ेगी, यो नहीं सड़ेगा। बेटी, कति नहीं सड़ूं, खूब खाऊंगी, पीऊंगी। ये तो तेरे चाले सै, ठीक है, जिस दिन चालने बंद हो जाएंगे ना, उस दिन बता दूंगी, तेरा बेटा भी ना है, बहू तन्ने टूक दे देगी, उस दिन बेटी याद आओगी। बेटी, और जब मैं तन्ने, दिन में तू इन्हें ले जा, रोटी तो पो के मैं आपे खा लूंगी शांति तै, और मोटी भी हो जाऊंगी। इन्हें सुखा दी लोग ने कति मैं। एक बात बता, जब तेरी इज्जत नहीं रहेगी, मेरा बाबू घर में नहीं रहेगा, और तो तू इस मोटेपण का के करेगी? के करेगी? ये कौन सा खड़्या होण दे सै कोए? यो चला जाएगा तो सब बोले ते गिया में भी। लुगाई आती कोना घर में, न्यू कह सै, इनके के जाओ, बूढ़ा बैठा खावेगा, पादेगा। लोग ना चाहिए, बड़ी ठीक लुगाई भी ना बड़ती घर में बेटी। बेकार, जब कति फूटेंगे वे लुगाई के ना के टूक दे जाएंगी। बताऊं, जवानी में लोग बिना सज्या करे, बुढ़ापे में लोग बिना नहीं सज्या करे। बेटी, ये ज्ञान राख अपने धोरै री, बुढ़े ने ले जा, देख ले ना था ना, तन्ने भी गाल बकूंगी री ने भी गाल। अरे मैं कतिए ना रखे, मैं तो न्यू थी, मैं कह लिया चल बाबू समझावेंगे, मानेगी क्यों ना, पर तू तो कतिए। तेरे पे भी कोने उठ सके हो। उठा के ना उठेगा, जन्म दे रखा तो उठना भी जानू ठीक सै। ना। ए राम, देख, ये उठण की चीज सै। क्यों मन्ने ना तीन मतबा से जन्म दे रखा है, इसका ब्याह यार, ये कुछ शर्मा ले, मैं तो ले जाऊंगी। तन्ने इब्बे ना आती, तन्ने इब्बे बांस ना आती, जब उड़ै रहेगा ना सारे दिन, तेरी सासू पर जब देखे, तू भी आड़े छोड़ कर जाएगी ना। मैं अरे बेटी, आड़ा मत छोड़ कर जाइए, आश्रम में छोड़ आइए। मैं नहीं छोड़ के जाया करती, ठीक सै ना, कदे तेरा ब्याह टाइम हो, अपने बाबू ने ना, जिसा भी मेरे घर में है, पहले इसने पाछा हमने है। बेटी, ये दो दिन के चोचले, ये मन्ने भी करे थे, तेरा बाबू बढ़िया मन्ने भी लाग्या करता, दो दिन के चोचले थे ये, मेरे भी चोचले खत्म हो गए, तेरे भी हो जाएंगे। जवानी, जवानी में बढ़िया लाग्या, कोना लाग्या इबे। तू ना, तू लिकड़ जा, लिकड़ जा। लिकड़े नो के सफाई तारे बढ़िया लाग्या मन्ने। इंसान वो है जो बुढ़ापे में मोटे, दुख में साथी हो ना, वो साथी हो। कसम मैं चार बात सुनाऊंगी, तेरी छोरी ने भी उठेगा छोह। अब मेरे बाबू ने के कैसा है, तो मैं ना लिकड़ जाओ दोनों जने। ए बेटी। ले जा। कती नहीं मानना। ए बेटी, चाल। अरे बाबू ने रख ले। और ये ज्ञान दे रहे हैं, मेरा मत बढ़ जिए तू भी। मैंने को माई भी समझ ले, कती नहीं रहा। ए बेटी, लिकड़ जा इसको। ए बेटी, चाल, क्यों भूंडी गेला माथा मारे है? सूंघ ले पाद तू, ए मेरे बस की ना से। चाल बेटी, चाल। आजा बाबू। क्यों? के जब टूटेंगे ना, जब बता दूंगी बाबू। बेकार से कती। ना बाबू, यार माथा कती मारा ही गला कती। मैं पहले बोलन बोलन की है, पर इसमें तो क्या है के भी कोन्या। आजा बाबू। अरे, चौधरी। माँ। हाँ बेटी। तो सब ना आवे। अरे, तू न्यू क्यों करे? आए माँ, मेरे बाबू का फोन आ गया और मैं इसने अड्डे पे लेने चली गई। बैठ जा बाबू, आ जा। अड्डे पे लेने चली गई? हाँ। आऊँ तो मैं सांग ना है, पर टाइम पे मिल गई बस आगे तक। राम राम चौधरी, राम राम। और ठीक ठाक है? ठीक सो। ले, मैं चाय बना ले बाबू। हाँ, घर पाण में दिक्कत आ गई होगी। पहले तो हम भीतर रहा थे, फेर भी बाहर बना लिया। हाँ। ठीक करे, फोन कर दिया, ले आई तेरी बेटी। और चौधरी ठीक से? ठीक से। उए कमनो कमनो से दिखो सो, के बात ना है? बात के तो बिनो का ये कहा गया है। ना। ये चौधरी। हाँ। न्यू कहूँ सूं। के बात है, के बात होई? के कहूँ? सास ना अंता मने का। चौधरानी आदि आए। मने। ए रेखा, चा दे दे तेरे बाबू ने। ले बाबू। पी ले बाबू, फिर लौट जाइए कमरे में, ठीक से? ठीक है बेटी। अरे, छोरी ठा तो ल्याई मने, पर कदे आड़े भी ना पार पड़े। हैं? चौधरी भी चली गई उठ के। देखी जाएगी भाई जो होगा। हाय, देखो ढोंगरा किसे पाद मारा था ठट्ठा कुल्ले ने। न्यू भी शर्म नहीं आई, चौधरी बैठी से, थोड़ा शर्मा ल्यूं। उठे का कि बतला लेंगे बाबू बेटी। बेरा ना कितनी बार डटेगा। सदा दिए कति गैलरी। हाँ, ए रेखा। हाँ माँ। तेरा बाबू को डन जागा। क्या हो गया माँ? ए बेटी, 2 मिनट बतलान की भी कोन्या मत है। बतलाऊं है, राजी खुशी की बूझूं तेरी माँ की। हाँ। सास से नहीं आन दिया, इतनी मुंडी सड़ा ठा दी कि बेरा ना के खास तेरा बाबू ते बेटी। माए, सुन ना, तो एक बात कहूँ। ना बेटी, छो में क्या ना से धोखा है। मारे ये है ना, कदे ते आदत से पादन की, मेरा बाबू जा कोन। तेरा बाबू जा कोन है? हाँ माँ, उसका के छोरा है, छोरा है जिब मैं हूँ, छोरी हूँ जिब मैं हूँ। मैं अपने बाबू की आड़े सेवा पानी करूँ। ए बाबा, तो तेरी मान ली, छोरा भी है तू, छोरी भी है तू। हाँ माँ। हाँ, इनका ही कस है तू। हाँ माँ। पर तेरी माँ तो खागड़ी पड़ी से, उस धोरे रहेगा, अपनी बेटी का क्यों करेगा यो? ना बेटी, खंगा दे। आ माँ, तेरी सेवा पानी में मैं के कुछ कसर छोड़ू हूँ? अर माँ बस कहती आना तो आवे सर में, मेरी माँ ने तो मेरे बाबू के धक्के मार दिए। आई, हाँ। भगवान का रूप हो सा अपना आदमी ते, उस साली ने अपने आदमी के धक्के मार दिए। ए बेटी, वाही बात से, पाद ना आवत आदमी मर जा। मर जा माँ, किसे का फालतू आ जा, किसे का कम। दो घाट बाद आ जा, पर वाही बात से, जीजी वालो गाय को ना, ता वाला से। के बताऊं भर माँ, माँ है ये भी बत्ती भी ना कह सकती। कोई ना बेटी, सेवा पाणी कर अपणे बाबू की। न्यू कहा करे, जो माँ बाप ने संगवावे ना, उसे कितने तीर्थ पर जाण की जरूरत नहीं बेटी, फला फूला। हाँ, मैं तो बहुत राजी होई। मैं तो न्यू ए सोचूं थी, कदे मेरी सासू है ना, मेरे बाबू ने देख कर राजी ना होए। माँ, मैं तो तेरे पां धो धो कर मैं तो जा तो कोई बाल बेटी खड़ी हो, या बात ना सै। अक भाई, आड़े रहेगा, मन्ने तो बेरा ना था, मन्ने सोची बेटी, थोड़ी बार डटण आ रहा सै भाई, मैं लड़ फेंकण आ रहा सै अपनी बेटी ने, जा तन्ने बुद्धू थी, को डर जा। ना माँ, थारी इज्जत में है ना, कोई कमी नहीं आने दूंगी, बस मेरे बाबू ना आड़े डट लेण दो, बस मैं तो ए, माणसां तै दिल्ली बड्डी सै। अरे, कोई ना, तेरा बाबू रह लेगा अड़े। ए माँ। बाली ना मानना। ठीक सै। अपने कमरे में चुकर फुल कर है। ना, ठीक है पर माँ, तन्ने तो जो मेरी चिंता थी ना, वा दूर कर दी माँ। दूर क्यों ना कर दूं? ना, ठीक है पर माँ। बेटी, माणसां की माया सै, घर में मर्द माणस रहेगा, बाहर के ठाठ मान ए माँ, जिसी सासू तू है ना, मैं तन्ने कोई परमात्मा सब ने इसी सासू देवे। ना बेटी, कर सेवा अपने बाबू की। ठीक सै माँ। आदमी है तो वो बात ना है, जो आदमी तो जड़ेगा, वो तो माणसां में ना रहो तो जाड़ में रहेगा। के जिंदगी सै? सही कहे माँ। मानवता का धर्म धरे तो मानव ही भगवान है। के बेरा किस रूप में कौन भगवान आ जा? ए माँ, तो तन्ने इसी सासू मिली है कि भगवान के दर्शन हो गए। हाँ बेटी, ते कि मैं मान ले तू, पर बाकी मन्ने तेरे बाबू तै कोई नफरत नहीं, मन्ने न्यू नहीं बेरा था बेटी, साली ने फंसा दिया। देखूंगी उसने अपने खसम पे ना, बीड़ी धरती हो जाएगी। माँ न्यू समझा था, फिर या नौबत ना आवे। और सुन ले बेटी बात, तन्ने या बात कह दी ना, उसने बजा दिया। हाँ, माँ। वा बुढ़ापे में जो वा सड़ेगी ना, चाहे उसका कुछ हो जा, मैं भी तन्ने खंदाऊं नहीं गी कदे, फिर तू माली बन जा। माँ, वो तो टाइम बतावे। बात सुन ले बेटी, टाइम की या ही बात सै, जो खसम की नहीं होती, वो अपनी छोरी की भी नहीं सै, और वो झांकण की इतना जरूरत नहीं सै। माँ, कहे तो खैर तू ठीक सै, पर जन्म तो उसने भी दे रखा है। जन्म दे रखा सै, तेरे बाबू ने एक बार तन्ने इज्जत बनाई होगी, घर बसाया होगा, तू ब्याही थी, इतना के ना करया? सब कुछ करया माँ, पर सोचो सरका तो आज अपना आदमी हो सै, तू कुछ सौदा ना सै उसके आगे। जो लंका अपने आदमी ने बजा दे ना, उसकी कति इज्जत खत्म है। ठीक सै। वो माणस की कति नहीं जाण्या करती। कहेगी ना तो मैं कोना। हाँ, बता दी सै। हे भगवान, जिसी मेरी सासू है ना, इसी सब ने दियो। ए, इस उम्र में भी कती नहीं घूम्या जाता, थोड़ी दूर चालती है, सांस चढ़ जा सै कती। हाँ, कती हार ली मैं तो, थोड़ी दूर चाली थी। वाह बात उम्र गेल तगाजा होवे सै बेबे। हैं, उम्र ना होती तो फिर कित के चाल रहा सै। हाँ जीजी। क्यों टूटे टूटे गोड्यां चाल रही राम राम। ए बेबे, उम्र होगी अब। तो टूटेंगे, गोडे टूटेंगे और क्या होगा? कती हार गई तू तो। और खाट पे भी बैठूंगी बेबे, सारे काम। न्यू कहूं सूं। हाँ। एक ताऊ ना दिखता, घणे दिन हो गए। ए, के ताऊ की बात करे सै? मन्ने दबा दिया वो। हैं? थम भी दुखी थी, थम भी ना आया करती मेरे धोरे। है ना पड़ोसी बोल्या करते ना किमे, मन्ने तो अपनी छोरी के भेज दिया, मैं जा उड़े। आए, आण आली बेहूदी जो न्यू ना आवे, बे मैं तो या काली कती नहीं मानी कि वो पादे सै ज्यां तै ना आंती। मन्ने या बात नहीं, बड़ा दरेटा घर पड़ा है, ज्यां तै ना आंती मैं तो। बेबे। जब तो मैं तो बुझ जा, कई बनी चला जा करता होका पानी पीने। अरे दिखता ही ना ये भी। अरे चाले पाड़ दिए तन्ने तो छोरी का गया। बेबे, या दुनिया तो दोगली सै, जब था जब सुहा है ना, चल्या गया इब। थारी तो न्यारी बात सै बेबे, दुनिया जीण कोन्या देवे। अरे जीण की कौन सी बात हुई, दुनिया दे धाड़ के। तू अपना देख, बुढ़ापे में साथ की जरूरत होया करे, बोल बतला का टाइम कट जा। अरे थारा तो छोरा बहू भी कोन्या, कुण के बालकां तरफ लागी रहे, तेरा क्यों कुछ टाइम कट है, सफरे हैं, चाल की बात है। ए बेबे, दन बड्डा हो गया, जब तो घूमण लिकड़ गी मैं, अरे घूम्या भी ना जाता, टूट गए कती। ए बेहूदी, उगर गोसड़ी में दबी पाओगी कदे, ठीक है? अर अपने खसम ने बुला, अर उकी गेल्या टाइम पास करे। देखे दुनिया थूके सै तन्ने, के बताऊं की की का नाम ल्यूं। अक वा रांडी एकली पड़ी रह है, उनकी कदे लड़ाई नहीं माची। अर ईब उन्हें बुढ़ा ना सुहांता, तू बदनाम हो रही है, देखे उसने कोई कुछ नहीं कहता। बेबे, साची बताऊं, दुखी होते मन्ने खंदा ते दिया। पर एक आधी बखत अकेली हो जाऊं ना, सारा दिन बैठता उठता बतलाता, अकेली तो देख होए गई मैं। सारा दिन कटता कोन्या, हड़बड़ा हो जा सै पहाड़ बरगा दिन। पहाड़ बरगे होए सैं, अर जी के आदमी जा रहे सैं ना, उनके जीना बूझ के देख, अर तन्नै जींदा ए मार रख्या। ए, मन्नै तो नरी सुणाई, उस तै नरी बेइज्जती करी ना, तो मैं सहारा थी बेबे, सही कह सै या बात। दुनिया गाले बकती होगी मन्नै। देख, पाछे तो बुरी बताती, मुंह पे कह दिए। मेरी बात तन्नै भुंडी लागी हो ना, इब्बे बता दिए। बाकी मन्नै तो धेले की नहीं लागती। वा लुगाई किसे दिन की नहीं होती जो एकली रहवै खसम होते हुए। ए बेबे, सौ की सौ बात कहवै सै, मैं तो मका दुनिया नै सवाता कोन्या, दुनिया आवेगी, बैठेगी, पर दुनिया तो इब भी कोन्या आती, इब भी गाल बकै सै मन्नै। कोई ना छाती कै लावै, जो अपना आदमी छाती कै ला लेगा ना, दूसरा कोई ना लावै, ठीक सै। आदमी बिना इज्जत कोन्या बेबे। सुन ले, इसके ताऊ की गेल्यां इज्जत है, नहीं तो तेरी धज्जियां उड़ा देंगे। और ये गाल गाल बकै हैं, कदे तन्नै आड़े तै उड़ाए पावेंगे। ए बेबे, बस इतनी मत कह, शर्म आगी मन्नै कती, गड़गी मैं कती, धरती में गड़ ली, बस कर तू भी, और मत कह मन्नै। मुंह पे तो कोई ना कहता, मन्नै तो मुंह पे कह दी, और काली ना मानिए, बाकी तेरे मां तो उठ रही है बांस। गालां में ए बेबे, बुड्ढे नै धोरै जाऊंगी। ए, बुड्ढे नै तो लेके आऊंगी, उन्नै मेरा तो सहारा सै। कसूती बात कह दी लुगाई नै, कती आड़ै लागी मेरे तो। ए, जाऊं तो सूं, पर के मुंह लेकर जाऊं बेबे, समझ में नहीं आ रही कती भी। न्यू बताऊं तो मन्नै जुल्म ही करया, अपना आदमी काढ दिया। इसी तो किते लुगाई ना पावै। पर बेबे, वाए बात सै, जाऊं ते मैं गी, आदमी ते लेके आऊंगी, चाहे वो मेरा मारै, चाहे कूटै, चाहे कुछ करै, जाते पायां में पड़ जाऊंगी बेबे, जाऊंगी जरूर। वो तो चालूं तो सूं, पाछे नै पां टिकै सै, थोबड़ा ते के लेकर जाऊंगी। भगवान, इसी बेटी सब नै दियो रे। के करे था? ले बाबू, रोटी खा लो। दूध ल्याऊं बाबू, सीत ल्याऊं? बेटी, सीत ल्या। हाँ, चौधरी बुढ़ापे में सीत खासी खुर्रा। दूध दे बेटी। ना, मन्नै थोड़ी दिक्कत करै है, कब्जी बना दे है दूध। ठीक सै तो माँ, सीत दे दी, कोई बात नहीं। ले बेटी, सीत लिया दे दे। बेटी। ठीक सै बाबू। अर ना तो देख चौधरी, मैं तो घाटे लिया करूं सीत। देख चौधरण, मन्नै थोड़ा अपना नो कर लिए आवे है। लो। वाए बात है चौधरी, बात सुनो। मैं न्यू दुखी सूं, अक मन्नै आंते कोन्या, झाकरा सा पेट हो गया। पाद आणे बहुत बढ़िया चीज हो सै। पर के करूं, मन्नै तो निरी दवाई ले ली, निरी ले ली, अर गैस बणे, पाद आंता है ना। फिर थोड़ी वे हींग की गोली खा लिया, अर मैं तो रहण दे, दुखी हो जाएगी पादां में। वाए बात सै, वो तो अच्छे हो सै ये पाद, और पेट भी ठीक रह सै। हींग की गोलियां तो आ जाएंगे, वे करके देख लेंगे। ठीक सै, साग में भी गिरवा लेंगे एक आधी, भाई, हींग तो धरी सै म्हारै। साग में तो गिरनी चाहिए, और पाद ना हो तो मर जा आदमी। हाँ, या तो सही चौधरी, अब फिर न्यू कहूँ सूं, क्यूकर घर में घुसड़े रहा करो, बाहर भीतर घुमाया करो। आपने तो इब सारी उम्र रहना सै अपनी बेटी धोरै, और टीवी टावी चला लिया करो, बोर हो जाते होगे एकले। ना, कोना बोर होता। न्यू ए मैं कहूँ माँ, काली ना माने, कति अपना समझ कर ठाटता रहे। हाँ, वाए बात सै बेटी, जित रहो अपना बना कर रहो। हाँ। जब जी लागेगा। अर बाबू, मेरी सासू जैसी सासू ना मिले, कति दिल खोल के न्यू मान लिया था, भाई, आड़ै क्यूकर रहूं? ना बेटी, वाए बात सै। ये बेटी यो तो बड़ा आ गया यार मैं। ना, ठीक है बाबू। और ना तो क्या नाम था? और फल तो पाक कर मीठे हो सै। अर यो बुढ़ापा है ना, यो पाक कर कड़वा हो सै। मेरी माँ आ गई। तेरी माँ आ गई। या न्यू क्यूकर आ गई? आजा माँ, आजा, उड़ै क्यां तै खड़ी है, आजा। बेटी, के मुंह लेकर आऊं? मुंह लेण जोगी तू सै कोन्या। आ गई। चौधरी, तू ना बोल रहा है, तू ना बोल रहा है। सुन ले बात, आड़ै बोलूंगी मैं। जिसे पायां तै आई सै ना, उसे पायां तै भाजी चली जा। चौधरण न्यू मना कर, मेरा गुजारा कोन्या आदमी बिना। ओहो, सांडनी तू, तेरा गुजारा कोन्या। जब तक तो मेरे बाबू के धक्के मारे थी, आज इस बिना गुजारा कोन्या है। बेटी, मैं तो बोलण की कोनी, के बोलूं और के ना, समझ में नहीं आ रही बस। तम मन्ने वाह, वाह, बात सै बेटी। न्यू कहेंगे, छोरी उल्टी बोलै सै। तू ना कह। अर यो भार्या कोन्या हमने। हमारे तो सिर का ताज सै, मेरा आदमी जा रहा था, हमने के सौ सहारे हो गए। पर तू चली जा, देखी, मन्ने तू एक मिनट नहीं संभालती। देख ले। वा लुगाई किसे नहीं देता, अपने ताज ने भजा दे। अरे इनमें भगवान हो सै अपना आदमी। कह सको, मन्ने कह सको, मैं सुन सकूं, मन्ने मेरा जा, चली जा, मैं कोने जा तेरी ना, मत ना कहो, मन्ने माफ कर। हटे, रोटी खानी। ना, उड़े जाके खाइए तुम तो इसने। रोटी तो खा लेण दे जी माँ मेरे बाबू ने। या ना खाण दे। ना, उड़े खवाऊंगी मैं, छोरी का ना खाया करते। इसी सोच ये दिख गी तन्ने, छोरी का ना खाया करते। छोरी का कोन्या, मेरे बेटे का है। बेटे बराबर मानूं मैं इन्ने। बस मैं तो आप तो नजर मिला रही। अरे इतनी बड़ी हमने तो वो मिल ली। तेरे वर्गी कोन्या, देख, सीख ले किमे इसते। सीख ली, मैं तो नजर मिलाने की कोन्या रही। इधर में तारे दिखण लाग गए होंगे। चलो। लोगां तै बजा ले, ये लोग बजावा थे तेरे। कोई ना। तेरा जी लगेगा। आदमी बिना कित कदर सै, कौन जाणे आदमी बिना। ना, ना, इसी अन बतेरी कदर सै। बेरा। तू तो धक्के मार के द्वारा बताई सै। बड़ी स्याणी स्याणी बात करे है, आदमी बिना कदर कोनी है। ना, कती नहीं, मेरा जी भी नहीं लागता। कदी नहीं जाणा कदरी। कुछ कहे जाया। इब तो ये लुगाई टाइम पास कर दे, तेरे धोरै खूब आवे, खूब जावे। वे भी गाल बके सै, बेटी को नाती बड़ा आदमी काट दिया खप्पर भरणी, के न के कहवे बेटी, सुनी भी ना जाती। बात सुन बेटी। हाँ माँ। अपना समझौता कर लियो। वाए बात सै, जो जरा हो, जरे का ना सुथरा लाग्या करे। ए बेटी। फालतू थोड़े कहे ना घणी समझ जा। ए बेटी। मैं कुछ नहीं कहना चाहती, और मैं क्यों भूंडी बनूं थारे बीच में? ना। माँ बेटी बाबू का। तन्ने देख ना, मन्ने तेरे तो भगवान का दर्जा दे रख्या है, जो इब तू कहेगी ना वो फैसला होगा, मैं बीच में कती नहीं बोलूं। सुना चौधरी ने, इब तेरी मेरी बात सै, मैं तन्ने चाहूँ यो आड़े रह। ना चौधरण, आड़े के अच्छा लागे सै, अपने घर आ जागा, उड़े रहेगा, उड़े। ना, इब मैं कोने धंता। जा तू एकली रह। न्यू मना करो, चालो, खड़े हो लो, खड़े हो लो। सुने, इतनी बात का बेरा लाग गया, आड़े अच्छा ना लागता। जिस दिन यो ताया तने। कही थी मन्ने इसते, मगर छोरी का नहीं भेजा मखा। उस दिन तन्ने बढ़िया लगा था। ना, कि तो मैं अपनी गलती की माफी मांगू सूं, मेरे पे गलती होगी। चौधरी, देख ले, मैं तो बाकी नहीं जानती। बाकी जो सजा दोगे ना, मन्ने वाए मंजूर है, पर मैं इन्हें लेकर जाऊंगी, इन्हें आड़े नहीं छोड़ूं कती भी। सजा या ऐसा है, तू इसते उल्टी नहीं बोलेगी। ठीक सै। प्यार तै घर में रहोगे। ये धक्के मारेगी तू मेरे। कती भी ना मारूं, मन्ने माफ कर दो आप, मन्ने माफ कर दो। चलो। बेइज्जती है। खड़े हो जाओ, खड़े हो, खड़े हो। ए, तेरी माँ चा पाणी तो प्या दे। ना ए बेटी, बतेरे दुखी कर लिए थम। ठीक सै, इब बस अपने घर आए संभालेंगे, ठीक सै। चा प्याण जोगी ना है। क्या थी बना? बिना मत ना प्याओ चा। क्या हो गया बाबू, मेरी तो माँ है। कोई ना, छो मार सके, तेरा बाबू मार देगा बेटी, जब भी दिक्कत कोन्या सै, गलती है मैं हूँ मैं। माँ बस मेरे बाबू के लिए नहीं मत करिए। ना, एक गलती सपने में भी ना करूँ बेबे, बेरा चाल गया, अकेलेपन ने खा ली कती। बस न्यू ना करे माँ, बस। ठीक सै बेटी, चल। ठीक सै माँ। ले बेटी। ले बाबू। थोड़े दे देते बाबू, इतने का। ए, बतेरे दिन तने रोटी पाणी खुआ दी मेरे ते। चक्कर मारिए बेटी, आइए। वा तेरी सासू कित गई रे? ले, 100 रुपया उसने दे दिया। चौधरण कदे चाय बनाण चली गई, नाट दिए बेटी, फिर ना, ठीक सै। अपनी सासू ने लिया, ये फेट जाइयो। चल। चलो। देख ले। किसी चीज की जरूरत हो तो बाबू। आ जाओ, आ जाओ। चलो। राम राम बेबे, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने। हमने नाटक न्यू बनाया है बेबे, मेहमान भगवान का रूप हो है, के बेरा किस रूप में भगवान आ जावे। अर वाए बात सै, इस उम्र में तै ना चाहे पड़ोसी की सेवा कर ल्यो भाई, रिश्तेदार की कर ल्यो, पड़ोसी की कर ल्यो, आए गए की कर ल्यो, भगवान का रूप हो है। दे बंदे शीश में, कह दो मेरी आत्मा देंगी, वो अब की आत्मा खुश होगी तो मान ले के मेरा कित का के मिल जावे। इंसान को कर्म अच्छा करना चाहिए, किसी की सेवा पाणी तै उल्टा नहीं हटना चाहिए, किसी इंसान तै नफरत नहीं माननी चाहिए। भाई जिसा अपमान मन्ने करया ना, इसा तो किसे ने भी नहीं करना चाहिए। अपना आदमी तो भगवान का रूप बताया गया है, तो उसकी इज्जत तो हमने ऊपर राखणी चाहिए। जिस उम्र में मन्ने उसकी इज्जत करनी चाहिए थी, उस उम्र में वो घर ते निकाल दिया, ते मेरी सबसे बड़ी गलती है। अपने आदमी की जितनी हो सके तम सेवा पाणी करो भाई, उन्हें दर्जा बढ़िया ते दो, जब समाज में भी आपकी इज्जत होगी। आप आदमी की इज्जत नहीं करोगे ना, तो समाज में आपकी कोई इज्जत नहीं है। अर रही बात छोरा छोरी की, भाई आज जमाने में बराबर हो हैं छोरा छोरी, न्यू नहीं माननी चाहिए बेटी के ना जाऊँ ना खाऊँ हैं। भाई जो अपनी प्रॉपर्टी है, अपना जो भी कुछ है, वो अपने बालक तै देगा तो खुल कर रह भी सके है, खुल कर दान भी करना चाहिए, खाना पीना भी खुल कर रहना चाहिए। म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट करके बताइयो किसा लग्यो और शेयर जरूर कर दियो भाई साहब। राम राम। भगवान तमने सुख शांति देवे भाई। हम इस लायक नहीं थे जितने ऊंचा हम चढ़ा दिए। मैं इस बात की मतलब तुलना नहीं कर सकती भाई, हम तमने कितने ऊंचा चढ़ा दिए। ये शब्द नहीं है भाई, जितना तुमने अच्छा करा मैं अपने मुंह तै मैं बता दूँ, अनुमान भी नहीं। तुमने म्हारे साथ जितना अच्छा करा, इतना ऊंचा चैनल चढ़ा दिया, भी जो उम्मीद थी ना, उस तै ऊंचा चढ़ा दिए। भगवान सुख शांति तै तुम्हारा यूट्यूबर परिवार खुश रहो। खुश रहो।